आज घना ढील द सावन वाला फील द अरे। तो भाई सब, बहुते सोचला समझला के बाद बिल्लू एकटा और बोलबम कॉमेडी वीडियो लेके आबि गेले। आज भर ढील द, सावन वाला फील द। ई वीडियो को पूरा अंत तक देख लेबो त हंसते हंसते पेट फूल जाता। एक जरूरी सूचना है, वीडियो कोई भी दिल दिमाग पर नहीं लियो, कियाकि ई वीडियो मनोरंजन के लिए बनायल गेल छै। चला भाई सब, भाई के बिना टाइम वेस्ट के वीडियो के शुरू करे छियै। जल्दी सजाली ना कमरे पिया। की करो? जल्दी सजाला कमर ए पिया। जल्दी से कमर सजा के कते जाए के प्लानिंग बनेले छो? चलल जाई संगे देव घरे पिया। की कहलो? चलल जाय देवघर ए पिया। देवघर जाय ला अखन टका कौड़ी नहीं छै। जेबै अगला साल, अभी नहीं जेबै। आज घना ढील द सावन वाला फील द। अच्छा, ठीके छै, आज भर ढील दए दै छै, लेकिन भोला बाबा का जल केना चढ़ेबो, तनी ओ बता न दहो। बाबा के ऊपर चल जला बाबू झील द। की कहलो? बाबा के ऊपर चला जलवा उझिल द। सब दिन तू मुरुख के मुरुखे रह जेबो। नहीं तोरा हम कहै छै, जलवा उजलै के नहीं छै, जल के भोला बाबा के चढ़बै के छै। श्रद्धा मन से चढ़बल जाइ छै जल के। सुन लेलो? दिमाग नहीं छै तऽ बिल्लू से दिमाग ला लेल कर। यही नहीं, अभी और सुनिए। अगर बोलबम जाय में रास्ता में थक जेबै तब की करबै? भांग पी के डोली जी। हाँ, सही कहलो। हम बिल्लू छियै, महादेव के भक्त छियै। भांग पी के डलबै तबे देवघर पहुंच सकबै। अगर देवघर पहुंच जेबै तब की करबै? बाबा के ऊपर चल जला बाबू झील द। अच्छा चल, एते जिद करे छो तऽ हमहूँ भोला बाबा के जल चढ़ाइए देबै। तऽ भाई सब, अगर तू भोलेनाथ के भक्त छो तऽ ई वीडियो के लाइक करके चैनल के जरूर सब्सक्राइब कर दियो। तऽ मिले छै दोसर वीडियो में, आइ के लिए इतना ही। आज घना ढील द सावन।